मागो भाई गो आर काना थिनी कारे गो जानू ए दुतीर रोरा पट्टी होछे खाली सबु हपकप खाई गला न खाऊचा पीऊचा माकुचा घोसुचा बोली ताटिके दिसुचा नाले आर काना होछे कारे तगरे भुला आउ फरता तोर हाड़ो काना सब पले गला न मोर बयस गडी गला न गो बा हम गे थेमा ताली गाहले टिके रोते बोल आर थाउचे बयस गला फिर से यार नहीं पिला के गले पत्रा मते इरी किरी नेबु ने मेर रास्ता रे टिके नेबु मैं रास्ता रे नेमी दुत्ती को ताले पचरा कहिदा बता आगो नीलमणि नीलमा धई गो कला कानु नीलमा धई ए नीलमणि नीलमा धई गो कला कानु नीलमा धई ए मुई कथा दे बजाना दब बुझाई गो ए मुई कथा दे बजाना दब बुझाई गो नीलमणि नीलमा धई गो कला कानु नीलमा धई राधा के तो बलु माई गो मायर संग बिरती कहे बा मायर संग बिरती कहे राधा के तो बलु माई गो मायर संग बिरती कहे बा मायर संग बिरती कहे आरी कथा गोटी को बुझाई कहला आरी कथा गोटी को बुझाई कहला आर विपिन बोलू जय सुन में मोए विपिन बोलू जय सुन में मोए गो नीलमणि नीलमा धई गो कला कानु नीलमा धई बाबू गो दांत देखाई दउछे पिला देखुछ दांत नहीं देखाबी आगो रोजा घर पिला एटा कान अभाव हे जाय मुह के धन कर जो जे बोलबे बोलसी और मोर दुख मोर सुख के सब लुके कर में हंसो तो खाली मोर दुख देखे गिरी ताके भूख खाले लागू तो खाऊ तो हाणीर मुया खाऊ मुई बोना रे जाइतले कहीं गोरा रे बसी देखला रे बोतले बसी गिरी पिजरा अजिंदा खाऊ तो पूजा पिक्चर बोल हे ताने रे कार मुया थो तो प्रकृत राधा कृष्ण माई पंजा की अलगा कणा माइन अछि काथी लागे संसार का नारी नाही थाई जे राधा के तगर माई के फल पाउछन कृष्ण चंद्र भगवान ई कथा वार्ता मते बुझाई सुजगिरी कहले विश्वास करमी और राधा के जिमी बुझाई सुजगिरी कहमी और बाचा जदी नहीं जाई परमी तुम ठनाई रहमी आ गोंधी जो जगो ऐसा ऐसा तुम्हें मते बोले कहां जे मामू ऊ करसी और राधा के बोले मामा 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 तमाता भक करू छगो छुआ पिलार मा केनता बाबुरे सखा तुम तो राधा के माई बोलछ हेले माई तुम कर माई बोली छो और तुम्हार माई के तुम्हें केंदा करी फल पाउछो ना वो माई के फल पावटा काना दुगमना के मान को भल पावरा का तो मना हुआ कि माई मंगो फल पावटा काना खराब मुई केंदा मन नोना के भल पासी मोर मां के भल पासी मोर बहन के भल पासी सबको हेता भल पाबाटा अलगा कथा गोबा और तुमर भल पाबाटा गुटे अलगा अलगा जे मुई कना अलगा प्रकार कहनी के और जदी भल पाइलु मरि जिबी होजी जिबी बुढ़े बर आगो हटा मरे जीवी हजी जीवी बोले जदी भल पाइछे वाला मुई कना हे मुई खेते बहले दुई पोहरा खरा हो जगो दोती सबु आड़ा निधा नहीं करबु गो घर लुके सतरे डोंट देखि जाय चन बोलतुबे बिचरा के लांग हे पड़ी छे हो जे दोती को
তাহলে কহিদেলে তুমি জীবন কইদেলা জিমি আগ আদ্য ব্রহ্মকল্প সত্য যুগর কথা আগ বুঝাই কହୁছি শুণ দুতিকা আগ আদ্য ব্রহ্মকল্প সত্য যুগর কথা আগ বুঝাই কହୁছি শুণ দুতিকা আগ রাধা জন্মি থিলে রাই নামরে মু জন্মি থিলি দাম্বদর রূপরে যে আম্বে দুহে পতি পত্নী দুতিক এটা আদ্য ব্রহ্মকল্প সত্য যুগর কথা আগ যুগর শেষরে যাই কହୁଛନ୍ତି আগ যুগর শেষরে যাই কହୁଛନ୍ତି দামোদর বଂଶୀଧର প্রভু মতে কি পছন্দ কলা সয়নী আদ্য ব্রহ্মকল্প সত্য যুগরে রাধাঙ্কর নাম থিলা রাই কৃষ্ণঙ্কর নাম থিলা দামোদর সেই যুগরে আমি পতিপত্নী রূপে জন্ম হইতিনু রাই বইলে প্রভু যুগ তো শেষ হবার উপরকে গলানো হেলে মতে চুরাপ্রীতি কথা গোটে নাই কহিলা মতে গোটে কথাটা লুকাইছ বইলি আগ চর্চ হইনা আমি কহিনু আগ কেউ কথা তোমাকে ছন্দ কনু মতে গোটে আশ্চর্য লাগলা মুই কেন কথা লুকাইছে মন নিজ স্ত্রী কে বলি আগ আশ্চর্য হইনা আমি কহিনু আগ কেউ কথা তোমাকে ছন্দ কনু আগ রাই কহিলে চুরা বিরতি কেউ প্রকারে ন কহিল শ্রীপতি যে মু কহিলি শুন সখী আগ স্বামী স্ত্রী মানে রগ চুরা প্রীতি নুহে আগ স্বামী স্ত্রী মানে রগ কেবে চুরা প্রীতি নুহে দুতিকা গো সখরা অন্য মন ଥାଏ চুরা প্রীতি রাই বইলে প্রভু যুগ তো শেষ হবার উপর কে গলা ন হেলে মতে চুরা প্রীতি কথা নি কহিল বইলে মুই বইনি কি স্বামী স্ত্রী ভিতরে চুরা প্রীতি নি হয় স্বামী স্ত্রী যদি ঘরে অছ খুলম খুলা প্রীতি হেলে চুরা প্রীতি কেনটা অভাগ্য মান্য যদি হেবা বলে মান্য যদি ডিফিকল্ট হেবা বলে নিপিনি কেনটা গসে মান কই দে তো বিলা কেনটা বলছ কাকে কাকি বলবো কাকে বড়মা বলবো কাকে নোনা বলবো কাকে ভাই বুহারি বলবো কাকে মাই বলবো মনে কথা কইছি রে পান্দো পান্তিউ যে দুতি গো অভাগ্য মান্য হেলে যে চুরা প্রীতি হেসি তো রাই বইলে প্রভু যুগ তো শেষ হবার উপর কে গলানো যুগ কু যুগ এই মধ্যে পরমানন্দ হি জগতে আমি দুই লোক তো যুগে কে যুগ অবতার নেই করি আমি চলুছু হেলে এন্তা গোটে যুগরে আমি চুরা প্রীতি কমা যে মতে কথা দিও বইলে যে কা বইলো তুমি मी कथा दे देनी हेले केन जुगे चुरा प्रीति हमें कोनो केन जुगे आक सुबह हुत पर तू हे राधा आक मु कृष्ण में गवाई भनो जा सुबह हुत पर तुम्हें राधा रूप रे जन्म हेबो मी कृष्ण रूप रे जन्म हेबी बइनी अरेटा हमें जेंटा करछन दंड इटा न हेसे काना सेटा लीला राधा कृष्ण को लीला चरित्र और दंड केनटा के से कहसन का बेला ए से हम काटों आइचन बोलसन जे हटा से छतर पर धरि के जानी जासन जने पान बंदा छिल्ला लगे कहसन आह कपिल असहरा छगी जग निद्रा वही दस समुद्र मन वांछा पूर्ण कर दुती गम सेता तो गला गला बारा छतर बही गिरी गला के से पांडन करू थसन निका धुली रेन गड़ गड़ू थसन हे समय के बेन कहसन का बोली आ तला पत्र खड़ा खड़ा कना देखो अछो तेरे मोर भुकुता रे उठा बाना छो तेरे दुती गो
ই ভিড়া কে নেবার বিনা বাড়ি ধরি প্যান বদান ছিনি যাব এ মামুটা টকা ধরবো আর আইবো দুতি গো আক সুবা হতে পারে তুই হেবু রাধা আক মো কৃষ্ণ মেঘমাই ভনয়া সুবা হতে পারে তুমি রাধার উপরে জন্ম হেব কৃষ্ণর উপরে জন্ম হেবে বাইনি আক সুবা হতে পারে তুই হেবু রাধা আক মো কৃষ্ণ মেঘমাই ভনয়া চুরা পিরতি হেবা বড় মজা আগ কপসি না জানিবে মাই ভন জাগো আম্বে পতি পত্নী জানো সত কথা আরে গোপল লোকানো জানো ছয় রাধা কৃষ্ণ মাই ভঞ্জা বলি করি রাধা কৃষ্ণ মানে পতি পত্নী नील के करमाई लगे मैं उचकी हेदे में मोरी जिमी मैं भल पैसी बोली कहसी के हटा तो कथा पड़ी दिला दुती गो आ कोई कपस न जानिबे मैं भनो जागो आम्बे पति पत्नी जानो आका विधाता लेखन के करिबानो आका विधाता लेखन के करिबानो आ लेख अथम विपिन प्राण धन रे राधा थले मन मन गो